आरेश एक दिल स्टूडियो प्लीज अपनारा आमार चैनलटी के सबस्क्राइब कर।
के তোমার ভাঙা তোড়ি আর যে বাবা বাইতে পারবো না রে বাবা বাইতে পারবো না ওহ দয়াল গাছি বাবা আমায় পার করো না তোমার ভাঙা তোড়ি আর যে বাবা বাইতে পারবো না মহুলা বাইতে Oh,
बाहर बाजारे लाबी आशो हाई कन्नारी यमके ते योला तो मताना तोड़िया ते बाबा बाई ते पारिना ते मोहला बाई ते पारिना मोहता यालगा जी यो बाबा नाजी अमर भागा तोरियार ते बाबा बाई ते पारिना मोहला बाई ते पारिना मोहता याल गाजी यो बाबा गाजी Thanks for watching video.